हमने के गावल ड्यूटी बा आई हम ये हमारा के भरा तरी खाई ई साला मगहिया गदहिया बाद में कहेला ए भैया हमरा के काहे ऐसे करेला काहे अब जे हु तनी मनी मार्केट में आवत तनी या तू है जात भाई हो के रेले लागेला वो डुबा दे बका मैया गे एक बेरिया लंगड़ा प फेरी द नजरिया ए मैया कृपया कोई होल चलांगा हो गए। हेलो कहां बाजी देखा है वो अगे एक बेरिया अरे लंगड़ा प फेरी द नजरिया कि मैया फिर से छूट जाए गोड़िया दो बार मैया नजरिया फेर देती तो का कोढ़िया जब बढ़िया अगे एक बेरिया के लंगड़ा प फेरा द ए भाई अरे बैसाखी कहाँ छूट गया जी लोथा जी लोथा भाई ए लोथा जी लेकर चला हेलो हम तो लंगड़ के भी रोल कर देंगे हाँ। आप तो सोच होकर रोल कर दीजिए तो ना हम जाने ये तो हाफ लंगड़ फुल लंगड़ के देखावा वो लंगड़ हो तो दोनों गोड़ से यदि केहू के गाड़ी दे के हमार जीवन चलता बुझा के हमार जीवन ना हो नरक के समान बा हमार कैसे नरक के समान भाई महाराज कैसे नरक के समान बा कैसे दुनिया में यदि भागना है तो किसी के बुराइयां से भागो और परक्रिया बेटी मातारी नारी की छाया से भागो भागना यदि चाहते हो तो दूसरे के बुराइयां से भागो ये ब्याह से खड़ा होता रे विकलांग के रोल करे लगता है भगवान तोरा दूगो बेटा लंगड़े देश है लांगर का शराब पड़ेला ए सरवा तू हमरा से मजाक करबे त हम तोरा के शराब ना दे काहे ने मजाक शराबे खातिर न मिलत रहे भैंसी नारी बन जाए नारी भैंसी बन जाए शराब देवता मुनि दे दे फिर ऊपर तरंतरा हो जाए ये दुनिया के रीति बा रौरा यदि निमन करता नहीं तो भगवान भी अच्छा स्थान मिली जैसे पांचों भाई ये पांडव रेखा बाड़े इनकर माई के देहांत के श्राद्ध श्रद्धा से कैलन अतना लोग के खिलैलन भजन भाव करता इहे स्वर्ग है इहे नरक बा अरे गुडुआ मर गई जाए दो धरती के भार खत्म हो गई सर्व व्यास ना रहे ककुलहट रहे लवंडा रहे लोग इहे कहे निमन करब त अच्छा कही चली गेला भाई बड़े बड़ी का करब बबुआ हमर हम बउआ अनिल बबुआ हमर नाल बजावता रहे सरोज बबुआ हवे सब हमरे न अब का करब गोटी में खिलावल हवे ये सब बोल ना सकला सरोज तार पिताजी सही तो गोला गावले भाई आज के हम ब्याह नहीं की ध्यान दो अरवल जिला का हमार बंटवारा भइल 2001 में वो समय से गीत संगीत करता नहीं अरे सर हमार दूसरे है कहे रे ए महाराज पूछा तारे के बैसाखी छूट गई अच्छा जहिया से अनिल बजावत है क्या के बबुआ कहत है जहिया तू अपना बाबू के और बाबू का अपना अंडरकोश में होता है ओ दिन से बजावत तू करे के बबुआ कहत है संस्कार लीलार दहर चमकता हट तू अपन दादो को भैया कहत हो मर देता हो एक बेरिया बालकोस राग ए हल चल रामचरितमानस कर गईता गोस्वामी तुलसीदास रामचरितमानस में हनुमान जी के बारे में लिखल है और देवता चीतन धरई और देवता चीतन धरई हनुमत से ही सर्व सुख
एकर मतलब यही भइल का एगो शाकाहारी हां पूरा मांसाहारी के चेम्बर खराब कर दिले हनुमानो जी रंगदारी कैलन अपना गांव में ना अपना जवार में ना अपना जिला में ना बिहार में ना भारत देश में ना हनुमानो जी रंगदारी कैलन जाके विदेश में हां जेकर नाम रहे श्रीलंका एक जगह आउरी तब एगो औरी रहले हां रावणे के भाई जेकर नाम रहे अहिरामन उ राम लक्ष्मण के कान्हा पर बैठा के अब पतालपुरी में लेकर चल गए वही जो हनुमान जी जाके रंगदारी कैलन कैला आज पतालपुरी कहाँ बा न्यूयॉर्क अमेरिका में बा अब यो दिन हो अभी वही दिन हो रात में तो वही हनुमान जी रंगदारी कैलन कैला तो हमें के हनुमान जी से रंगदारी सीखे के चाहिए चाहिए महान तो प्रधान आजकल के रंगदारी कैसन बा कैसन 2 पैक मार लेता रे लोग हां आ 10 रुपए का पान खाते गुमटी उलट देता रे लोग रंगदारी ना रंगदारी नहीं लंगई है तब विचार कर उस समझाता बड़ा को सुंदर गीत आई रहे कि जब साथ देवे के अरे दिया हो और ना रहे तब प्यार कहे अरे कोई लू तू हनुमान जी आई सुनी रनवा धान है अरे निहारे बड़ी पुराना एगो भाव बा का बा दर नर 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 सही बोलबा दर नर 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 दर नर नर गुडू बहुत रू पियावा तोरी रदी हैं लौकर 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 10 गो दरवाजा बा बा 2 गो कान 2 गो आँख 2 गो नाक एगो मुंह 7 गो 2 गो नीचे बा 9 गो एगो नाभि जन बन बा पियावा तोरी रदी हैं लौकर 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 जाम कई रदी हैं सौकर सोकर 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 आज मालिक मालिक कहा तनु बाड़ी बारी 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 नाही बने रे पैगो नौकर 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 ठोकी कीली तुड़ी खीली भेंट मोर दी हो अधा के कवाड़ी कभी भी जवानी बा देह में ताकत बा केहू के सतावे के ना चाही केहू के गाड़ी ना देवे के चाही छोट ना बुझे के चाही संस्कारी है में बा दुनिया के रौरा मान सम्मान देता नहीं एकरा से बढ़ के संस्कार कहीं नहीं आ दुनिया के रौरा गाड़ी देता नहीं रौरा केहू के बेजाय सोचता नहीं तो रौरा यदि 4 ना सोचत हो खब तो रौरा बारे में 1 रुपया के सोचत हो अब बुझी कि रौरा सोचला से केहू के 4 आना हानि होता तो 1 रुपया सोचता 4 गुना रौरा हानि अपने हो निमन बात खातिर बढ़िया से संगत करे के पड़ी किताब के अध्ययन करे के पड़ी अब बाउर कहे खातिर अनिल बउआ सरोज बउआ मुकेश बउआ यार बाबू से तो गोला गोले बनी हमरा बाबू से तू गोला गोले बड़ो ई का करवले बड़ो का कहिए बड़ो हमरा का तरीका हमर बाबू के तू के हो हम जानते का बानी ऐसा
अच्छा बाबू से हमारा दुगोला गोले हो गए तो बाबू के हमारा बाप बन के गोले होइबे कि माने बाबू से हमारा बेटा बन के गोले होइबे बेटा बन के लौंडा बन के लइका लइका हमने के गावल ड्यूटी बा आई हम ई हमारा के भरा तरी घाई ई साला मगहिया गदहिया बाद में कहेला ए भैया हमरा के काहे ऐसे करेला काहे अब जे हु तनी मनी मार्केट में आवत तनी या तू है जात भाई हो के रेले लागेला वो डूबा दे बका आवत है तो हमरे ना बउआ ऐसा ना हो ना बउआ ना डूबे कैसे है तो मेरा खून न तुम में है मेरा खून तुम में है खून माने होता है ब्लड